तो देखो, हमन सोचथन कि हमी मन बस रील्स बनाथन कहिके, यहाँ के जो आंटी मन हे, वहू मन हा हमर जेन ला हमन छत्तीसगढ़। हमन आ गेन अभी बरसाना, और बरसाना के द्वार में हमन, म्हारो प्यारो बरसाना। चलो अंदर जाबो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद, और आप सबके स्वागत है हमारे यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे वृंदावन ट्रिप के तीसरा दिन। अउ संगवारी हो, अभी हमन तैयार हो गए हवन एकदम बिहनिया बिहनिया ले। अभी बजे हे सुबह के 7:30। अउ आज फिर एक, अभी हमन बिहनिया ले एकदम तैयार हो गए हवन अउ जावत हवन फिर से वृंदावन घूमे बर। कल पूरा वृंदावन के बहुत अकन मंदिर मन ला घूमे हन, साथ ही साथ हमन अनिरुद्धाचार्य जी के आश्रम भी घूमे हवन, है ना। तो एकदम आज के जो भी ट्रिप हवे संगवारी हो, वोला आप मन ला दिखाहूँ। अउ अभी हमन रुके हवन बालाजी टूर एंड ट्रेवल्स में, है ना। तो इहिचे रुकेन संगवारी हो लगातार, जो कि मथुरा में हे ना। तो मथुरा से हमन जाथन वृंदावन। वृंदावन में जितना भी आज मंदिर हे, आज हमन बरसाना जाबो अउ प्रेम मंदिर कल गे रहेन संगवारी हो, लेकिन बहुत ज़्यादा भीड़ हे, त आज अगर सौभाग्य मिली तो प्रेम मंदिर भी जाबो। लेकिन बहुत जगह ना मोबाइल अलाउ नहीं रहे संगवारी हो, तो ओकर कारण आप मन ला नहीं देखा पान ना, है ना, जाथन तो। तो चलो संगवारी हो, जो भी हे, जहाँ भी मोबाइल अलाउ रही, आप मन ला दर्शन कराहूँ आप मन ला भी, है ना। तो अभी एती फोटो शूट चलत संगवारी हो, एकर मन के एती तैयार हो गए। तो अउ हमर चंद्रा भाई आज एकदम राधे राधे, एकदम मस्त तैयार होए हवे, देख सकते हो। अउ ये दे, ए हा साउथ वाला तैयार होए हवे, ये दे। सही है ना? वड़क्कम, वड़क्कम। अय्या, नहीं, वड़क्कम। अउ देखा, जय श्री राम। जय श्री राम। अउ वो हा, कहाँ हा? ए हा, चंद्रा हा, चंद्रा हा, कहाँ रे? देखो, आज के चंद्रा के लुक बड़ा मस्त, अच्छा दिखत हवे, पूरा इहिचेच के लुक हवे। चंद्रा, ते का कबे? अगर तोला कोई पूछी, जैसे हमन जय जोहार कबो, ए कही वड़क्कम, ए कही राधे राधे, ते का कबे? म्हारो तो कोई ना लागे, म्हारो तो सब लागियो। देसी घी का मक्खन लूं। अउ तेरा पूरा पहाड़ी, पता है, तो ड्रेस आधा पहाड़ी है, आधा यूपी वाला है, टोपी है, मतलब आधा पहाड़ी, आधा है कहाँ का? कहाँ? पहाड़ी और यूपी वाला। पहाड़ी कैसे कहे? राधे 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 राधे। राधे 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 बोल। राधे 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 बोल। अरे हो, अभी हमन आ गे नंदगांव, है ना, नंदगांव बाबा नंद जी के जिहाँ गांव रहिस ना, उहाँ हवन। तो इहाँ ना अभी बहुत दूर हमन ला पैदल चले लगही संगवारी हो, तो चलो अभी हमन पैदल चल के जावत हन। एकदम देखो गली गली हमन ला चले लगही पैदल, एती गाड़ी अंदर नहीं आवे त। ले भाई। कहाँ ले हस एला? टेलर जग सिलवा हस का एला? कोन टेलर? वो टेलर है। माला, कंठी माला। इधर कंठी माला। कल के लहंगा वाला। व्हाइटेच कलर के ला पहिनो, पीला कलर के ले ना मालिक। अरे हो, अभी हमन जब से हमन यहाँ हन ना, तब से 3 दिन हो गए चाय नहीं पिए हन, तो आज पहली बार चाय पियत हन यहाँ के। देखथन यहाँ के स्वाद कैसे है। मधु, ए ले चाय पी। पहली बार हमन चाय पिए हन। और सबसे बेस्ट चाय है भैया। संगवारी हो, अभी हमार पहला चाय है। छड़ी आ गया ना, तो समझ चाय अच्छा है। ये अभी से लेना, सेल्फी लेना। आनंद हे राघव। आनंद हे राघव। हमार गुरुदेव रहती चाय पियत हे दे, देख सकते हो। चंद्रा भाई भी है, राकेश भैया भी है। मस्त चाय। संगवारी हो, देखो ये हरे नंदग्राम के गांव के गली, है ना, नंदगांव के गली। देखो ये हरे मंदिर मार्ग, जिहाँ काली बहुत ज्यादा होली खेले हवय, अउ इतना ज्यादा कन यहाँ जूता चप्पल मन पूरा पड़े हवय काली के, तो कल के ना नहीं मिलिस होही, त सब छोड़ छोड़ के भगे हवय। अब एती पूरा लइका मन ह मस्त गुलाल लगावत मस्त हवय। कहाँ रखे चप्पल? ये दे, लइका मन बढ़िया गुलाल। ओ श्री नंद राय जी महाराज, नंद बाबा मंदिर, नंदगांव, मथुरा, है ना, यहाँ आए हन हमन ह, ये दे। अउ देखो यहाँ काली ना बहुत ज्यादा होली खेले, पूरा रंग गुलाल से पूरा भरे संगवारी हो। देखो रंग गुलाल पूरा हो गे हवय, इतना ज्यादा। ये देखो संगवारी हो, यहाँ अर्जी लगाए वाला रे, जैसे लगत माइक लगा है हिसाब से। ये देखो संगवारी कितना। अभी पर्दा लगे संगवारी हो, अभी भगवान जी ला भोग लगात ना, तेकर सेती ये दे अभी पट हा बंद हवय, पर्दा बंद हवय, ओकर बाद भगवान जी ला भोग लगाही। अरे ये पूर्ण कृपा। अरे हो, अभी हमन नंदगांव वाला, नंदगांव के मंदिर में आए हन ना, तो ये इतना ज्यादा होली खेले कि देख सकत हो, पूरा छत भर ड्रामे ड्राम माढ़े। और रियल जो परसा फूल के होथे ना, देखो ये कल बहुत ज्यादा भीड़ रहिस होही, रियल परसा फूल के होली खेले हे संगवारी हो इहाँ। ये देखो, कल इहाँ एकदम देखने लायक रहिस होही, है ना, लेकिन हमन कल ज्यादा भीड़ होही करके नहीं आए हन, कल बहुत ज्यादा भीड़ रहिस होही इहाँ। तो देखो, हमन सोचथन कि हमी मन बस रील्स बनाथन कहिके, यहाँ के जो आंटी मन हे, वहू मन हा हमर, जेला हमन छत्तीसगढ़िया में काकी, दाई वाई बोल देथन ना, ओ मन भी रील्स बनावत हे दे। बढ़िया, पूरा रील्स बनात संगवारी हो, देखो मस्त। अउ ये जो आप मन देखत हो ना, जो कचरा असन दिखत होही आप मन ला, लेकिन ये कचरा नोहे संगवारी हो, कल इहाँ के ना होली खेले हवे, तो अतना पूरा रंग हरे, मतलब अतका पूरा संगवारी हो, आप मन ला पीछे तरफ पूरा ड्राम ड्राम दिखत होही, त आप मन ला मैं बतात हों, देखो ये हरे परसा के फूल। छत्तीसगढ़ में बहुत अकन परसा के फूल रथे, लेकिन ओकर उपयोग हमन नहीं करन, जेकर उपयोग इहाँ करके कलर बनाए गे, वो असली होली ही हरे। पहली पूर्वज मन हमर ना परसा के फूल के कलर बना के होली खेले। अभी हमन ला एक झन भाई बताइस इहाँ के बारे में कि यहाँ जो ऊपर में इसे आप मन ला दिखत ना, एमे सिर्फ ब्राह्मण जात के मन ही आके होली खेल सकथे, दूसरा जात के मन ला आना मना रथे। त एती ऊपर में ब्राह्मण जात के मन पूरा होली खेलथे, जबरदस्त रहिथे, अउ दूसरा जात के मन ह नीचे में होली खेलथे। एती, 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 ये नीचे में खेलथे, है ना? भाई ह, त वही हरे, जबरदस्त होली हे। वो काली चले होली, अउ आज स्टॉप हे, कल फेर हे होली की, 5 दिन के होली हे की। 5 दिन से यहाँ होली हे, फेर कलर वलर धर के, और ड्राम मन ला देख के आप मन अंदाजा लगा सकते हो किस प्रकार से होली खेले गे होही। त वैसे भी होली चालू तो काय कहानी बताऊं कहत रहे भैया? कहानी तो ये है जी, ड्राम। मैं काय कोई इतिहास बता कहानी देख, इतिहास सुन। हाँ। ये ड्राम में जो पीला पीला टाइप ए दे, हाँ, दिख गे। एकर से कुछ याद आत आप मन ला? यस। अरे वहाँ नहीं जा भाई, यहाँ जाना। हाँ, हाँ। संगवारी हो, ये हरे कीर्ति मंदिर, देख सकत हो, एकर नक्काशी एकदम सुंदर सुंदर हे दे। अभी हमन आ गेन कीर्ति मंदिर, अउ यहाँ भी आनंद ही आनंद हवे, देख सकत हो, एकदम अतना सुंदर मंदिर हे संगवारी हो, ये देखो। चलो, अंदर में भजन होवत हे, वहाँ आप मन ला सुना। तो चलो, आप मन ला अंदर के दर्शन कराबो। अउ यहाँ मस्त भजन चलत हे। सीधा हो अंदर में तो फोटो लेना, फोटो खींचना मना रहिस हवे, तो अंदर के गर्भगृह ला आप मन ला नहीं दिखा पाए हन। फिलहाल अभी हमन एती आए हन एदे मंदिर के बाहर साइड, ये देख सकते हैं। राधे राधे गोविंदा। ए दे देख, ए दे, ए वाला, ए वाला, ए वाला महाराज ला देखथस YouTube में, एहे में, है ना? ओकरे चलत शायद अभी। बहुत अच्छा आनंद हे दादा, मैं बता नहीं सकों। अइसने मन ला देख के मोर दिल गदगद हो जाथे संगवारी हो, एकदम। राधे, राधे, राधे। आहा। आहा। ये हमन सीख गए संगवारी। हाँ। ए हा अभी एक आ महीना चलही, ए हा एक आ महीना चलही हो। भोजन वगैरह की जरूरत नहीं है। संगवारी हो इहाँ के मस्त झांकी। अरा रा रा रा। अब हमन आ गेन अभी बरसाना, अउ बरसाना के द्वार में हमन म्हारो प्यारो बरसाना। चलो अंदर जाबो संगवारी हो, देखत हो ना, अंदर दिखा। राधे, म्हारो प्यारो बरसाना, म्हारो प्यारो बरसाना, म्हारो प्यारो बरसाना। ये देखो, इहाँ मिलत गुलाल। लो भैया, राधे राधे, प्रसाद लो भैया। प्रसाद लो। यहाँ दे, यहाँ दे, संगवारी हो, इहाँ ना जो हमन पिक्चर में देखथन ना, सेम वैसने वाला माहौल लगत हे एकदम। हमन फाइनली आ गेन बरसाना, देख सकत हो ये है बरसाना के मंदिर। अउ इतना थक गेन संगवारी हो, काबर कि बहुत लंबा सीढ़िया हवे। अउ एती ना इतना ज्यादा रंग गुलाल खेले हे यहुचो, काबर कि यहुचो काली होली रहिस हे, अउ आज भी होली वाला माहौल हवे। चलो आगे। श्री लाडली जी महाराज बरसाना। संगवारी हो, अभी हमन बरसाना के मंदिर में आए हवन अउ बरसाना के मंदिर में इतना ज्यादा भीड़ है, यहाँ रंग गुलाल चलत हवे। अउ ना हमर चंद्रा भाई एकदम ज्यादा किस्मत वाले है कि ओकर हाथ में ना माता राधा रानी के फूल अइसे दे, मतलब अइसे एकर मान्यता ला आप मन बताओ संगवारी हो, मैं तो नहीं जानव ना। देखो संगवारी हो। जो आप लोग से आया हुआ है, वो लड़का कार्यालय पे संपर्क करे। तो हमन आए हन अभी बरसाना से, अउ बरसाना से आए के बाद अभी जावत हवन गोवर्धन पर्वत। अउ नहीं, सहावत हे, सुंदर जावत हन संगवारी हो रिक्शा में। अभी ना हमन गोवर्धन पर्वत जात हन, तो गोवर्धन पर्वत, गोवर्धन पर्वत वाला जगह है, वहाँ पे छोड़ने वाला जा रहे हैं। गोवर्धन पर्वत वाला जो जगह है ना, वो बहुत दूर तक फैले कथे, त ओकर सेती हमन ला देखो रिक्शा में घूमना हवे। अउ एती खिलेश में, ये दे देखो पायल अउ जया, अउ एती अज्जू अउ हमर छोटू भाई बैठे हवे सामने में। ये दे चला फंस गा। ये देखो संगवारी हो, मस्त सुंदर सुंदर भेड़ी आ रे। ओ, कई दिखा रे, वाओ। देखना, कई दिखा। संगवारी हो, हमर गांव डहर, मतलब हमर छत्तीसगढ़ में आजकल देखथन तो पूरा धानेच धान, धानेच धान रहिथे ना हर खेत में, लेकिन एती ना धान के एक भी खेती नहीं है, पूरा ए दिखत ना हरा हरा, वो पूरा हे हरे गहूं हरे संगवारी हो, देख सकत हवे दे गेहूं खेती है। संगवारी हो, एकर देखो भंडारा खुले हवे, अउ वही भंडारा में हमन खाए हन संगवारी हो, एकदम अच्छा लगिस हवे, मस्त। ए दे देखो का भंडारा हरे, ए देखो मस्त श्रीमद् भागवत कथा पंडाल भंडारा, मस्त। आज के हमर भोजन पानी इचे लिखाय रिहिस संगवारी हो, त हमन इचे खाहन बढ़िया मस्त। तो देखो ये हरे प्राचीन मंदिर श्री गिरिराज धरन गोकुल, हर गोकुल देख सकत हो। संगवारी हो, अभी हमन गिरिराज पर्वत के दर्शन करे हन, अउ गिरिराज पर्वत के दर्शन करे के बाद अभी आ गए मानसी गंगा लिखा, प्राचीन मानसी गंगा मंदिर। यहाँ बहुत ज्यादा भीड़ है, चलो यहाँ। हाँ, पीछा ले दादा। मोबाइल ला दे। अरे हो, जेन जंगल झाड़ी आप मन देखत हो ना, वो हरे गोवर्धन पर्वत। अभी हमन गोवर्धन पर्वत ला रिक्शा में घूमत हन संगवारी हो, देख सकत हो, रिक्शा में दर्शन करत हन। बीच बीच में मंदिर बनाए ना, ओमे जाथन, ओकर बाद फिर तहन फिर रिक्शा में बैठ जाथन। ए देखो, ये गोवर्धन पर्वत हरे, अकरहत दुरिहा ले फैले, 1 किलोमीटर ले। देखो संगवारी हो, गोबर के गोवर्धन महाराज जी, लेकिन ये सीमेंट के। की जय, जय भगवान। संगवारी हो, अभी हमन गोवर्धन पर्वत में गे रहे हन, मतलब पर्वत के परिक्रमा करेन, वो भी रिक्शा में। मैं सोचत रहे हूँ कि पैदल चल के परिक्रमा करबो, लेकिन वो जगह बहुत बड़े है ना। अभी चलो। आज के हमर टूर हो गे कहा संगवारी हो, त देखो ड्राइवर भैया ला कन्विंस करत कि रास्ता में कोई मंदिर है, तिहाँ लेके जाओ के। ए देखो, वहाँ ओती गे रहेन ना, तो तीन चार मंदिर घूमे हवन, है ना, जो गोवर्धन पर्वत गे रहेन त। कन्विंस करत। हम ले जाएंगे तो तुम्हारे संग चल देंगे, मालिक मना करे तो मालिक के संग ले जाएंगे। कौन है मालिक? बताएंगे आगे। ये हरस मालिक। आगे। 4 रुपया के। भैया।